तो राह संजोग लिख विधि कैली खनवा संजोग लिख विधि कैली खनवा संजोग लिख विधि कैली खनवा सदिया करा के लाए जब दूसर जननवा करा के लाए जब दूसर जननवा सदिया करा के दूसर रानी आई गए। हे श्रोता भैया राजा जी के कहा भावाया गवै है आय के रानी दूसरी लावा